असलामकुम दोस्तो अमीद त सभु ठीकु हूंदव हिकु ॿियो टॉपिक सां मां जेको आहे त कंटीन्यू कंदुसि मां लेक्चर खे जेको आहे नो कॉन्फिडेंस मोशन छो टेस्ट जे हवाले सां इम्पोटेंट आहे त इम्पोटेंट डेट्स वग़ैरह ऐं रिलेटेड इवेंट्स जेको आहे हिन सां गॾु अची सघनि में सभ खां पहिरां असां शुरू कंदासीं टे अप्रैल खां टे अप्रैल ॿ हज़ार ॿावीह जेको आहे त पाकिस्तान प्रपोज़ल डिपुटी स्पीकर नेशनल असेंबली के त असां नो बिल पेश कंदासीं यानी शुरूआति जेका आहे टे अप्रैल ॿ हज़ार ॿावीह खां थी नो कॉन्फिडेंस मोशन जी ठीकु आहे नो कॉन्फिडेंस मोशन इहो हूंदो आहे त मिसाल जे तौर ते कंहिं मुल्क जे प्राइम मिनिस्टर या प्रेसिडेंट जे ख़िलाफ़ु अपोज़ीशन खे यकीन न आहे त उहो मुल्क़ नो कॉन्फिडेंस मोशन बिल जो राइट थो ॾिए त उहो असैम्बली में पास करे इहो इंडिया में बि थी चुको आहे ठीकु आहे अटल बिहारी वाजपेयी जे ख़िलाफ़ु सो हिते पाकिस्तान जी ॻाल्हि पई हले त पास करे थो टे अप्रैल ते त प्रपोज़ल ॾिनो हुयो नेशनल असैम्बली में जेके डिपुटी स्पीकर क़ासिम सुरी रिजेक्ट कयो पर ॾह अप्रैल उहा डेट हुई जिते इहो बिल पास थियो ठीकु आहे ॾह अप्रैल ॿ हज़ार ॿावीह ते इहो बिल पास थियो ठीकु आहे हाणे ज़ाहिर पास थियो हुन जी का क्राइटेरिया हूंदी आहे ठीकु आहे नो कॉन्फिडेंस मोशन की क्राइटेरिया यह हुई नंबर ऑफ के टोटल वोट्स खपन अ नो कॉन्फिडेंस लाइए उजन खपन बहत्तर ठीक है नंबर ऑफ नंबर ऑफ वोट्स फॉर नो कॉन्फिडेंस नो कॉन्फिडेंस लाइ टोटल वोट्स खपन उपन वन सेवेंटी टू ठीक है आउट ऑफ थ्री हंड्रेड फोर्टी टू टोटल कौमी असैम्बली में जेके सीटूं आहिनि टे सौ ॿाएतालीह आहिनि जंहिंमें हिकु सौ ॿाहतरि अपोज़ीशन खे वोट्स खपनि कंहिं बि प्राइम मिनिस्टर या हुकूमत खे किराइण जे लाइ ठीकु आहे अच्छा इहे त टोटल रिक्वायरमेंट आहे हाणे इन रिक्वायरमेंट मां अञा अपोज़ीशन जेके वोट ॾेई सघी उहे वोट्स अगेंस्ट प्राइम मिनिस्टर ठीकु आहे हिकु सौ ॿाहतरि टोटल रिक्वायरमेंट हुई माना या इहो सवाल अची सघे थो त टोटल रिक्वायरमेंट के आहे नो कॉन्फिडेंस मोशन जे लाइ अपोज़ीशन खे जेके वोट्स खपनि उहे हिकु सौ ॿाहतरि अच्छा कास्ट घणा थिया उहे थिया सौ चोहतरि वोट कास्ट थिया यानी ॿ मथे वोट कास्ट थिया प्राइम मिनिस्टर जे ख़िलाफ़ु ठीक आहे उनखां ज़ाहिर सी जार्ण ॻाल्हि जा आहे प्रो हिकिड़ो प्रोसेस आहे त कॉन्स्टिट्यूशन जो को थो आर्टिकल लि बारे में त कॉन्स्टिट्यूशन जो जेको आर्टिकल नंबर पंजानवे आहे ठीकु आहे इन आर्टिकल नम्बर पंजानवे पंजान जो मतिलबु इहो आहे त इहो डील कंदो नो कॉन्फिडेंस आहे यानी हिन आर्टिकल में पूरो मैंशन थियलु हूंदो त नो कॉन्फिडेंस जो प्रोसेस जेको मां मथे ॿुधायो आ इहो छा हूंदो ठीकु आहे आर्टिकल पंजानवे डील विथ नो कॉन्फिडेंस मोशन नो कॉन्फिडेंस मोशन से आर्टिकल नंबर पंजानबे डील कह ठीक है सवाल अची सके तो भाई पाकिस्तान कॉन्स्टिट्यूशन जो वो कड़ो आर्टिकल है जो नो कॉन्फिडेंस मोशन से डील करे तो वो आर्टिकल नंबर पंजानवे है ठीक है अच्छा उनका है ही पेरियों no जो उन पर्वों वजी अजम हो इमरान खान जैसे खिलाफ़ नो कॉन्फिडेंस मोशन थी चुको हुआ फर्स्ट बेनज़ीर ठीक है वो नाकाम वो नो कॉन्फिडेंस मोशन यानी अपोजिशन पूरा वोट न कर सी ठीक है इन पैर भी नो कॉन्फिडेंस मोशन पाकिस्तान में थी चुको सैकेंड हो शौकत अजीज ब हज़ार छह में ठीक शौकत अजीज ब हज़ार छः में नो कॉन्फिडेंस मोशन आया पर है नाकाम थी वही एक सौ बहत्तर वोट कलेक्ट करण में ठीकु आहे यानि बेनज़री जे टाइम बि शौक़दस्ती जे टाइम बि हिकु सौ ॿाहतरि वोट अपोज़िशन न करे सघी ठीकु आहे रिक्वायरमेंट हिकु सौ ॿाहतरि हुई हाणे हीअ ॿाहतरि जी मैंशन uh, किथे थियल आर्टिकल पंजानवे में थियलु पर इमरान ख़ान जे वक़्तु इएं थियो जो टेबल्स जेके आहिनि टर्न थी वियूं ठीकु आहे यानि सिचुएशन चेंज थी वई हाणे थर्ड टाइम इमरान ख़ान नो कॉन्फिडेंस मोशन पास थो इमरान खान पाकिस्तान जो पर्यटो प्राइम मिनिस्टर आ जो हैज बिन आउस्टेड फ्रॉम द ऑफिस थ्रो नो कॉन्फिडेंस मोशन पैं भी थी चुका पर अपोजिशन फेल थी एक सौ बहत्तर वोट काउंट करने में आ, कलेक्ट कर में पर हिन टाइम जेको आहे त इमरान ख़ान जेको आहे त उनजे ख़िलाफ़ु नो कॉन्फिडेंस मोशन कामयाबु थी वियो छो जो हिकु सौ ॿाहतरि न यानी हिकु सौ ॿाहतरि खां वधीक हिकु सौ चोहतरि वोट कास्टेड थिया ठीकु आहे सो हिन में जेके मां डेट्स मैंशन कयूं तव्हां ज़रूरु यादि कजो त प्रपोज़ल क़ौमी असैम्बली में टे अप्रैल ते ॾिनो वियो ॾह अप्रैल ते हली हली अली जेको आहे त उन बिल खे पास कयो हुयो ठीकु आहे उहो बिल पास थियो पास कहिड़ी क्राइटेरिया जे थ्रू थियो क्राइटेरिया इहा हुई त भई हिकु सौ ॿाहतरि वोट अपोज़िशन वटि हुजनि ठीकु आहे हाणे इहो हुजण जो ज़िकर किथे थियलु आहे इहो आर्टिकल पंजानवे जे कॉन्स्टिट्यूशन में थियलु आहे ठीकु आहे पर अपोज़िशन टोटल घणा वोट कास्ट कया उहे हिकु सौ चोहतरि हुयानि रिक्वायरमेंट खां बि ॿ वधीक यानी गवर्नमेंट खे जेको आहे त उहा एतिरा वोट काउंट न करे सघी जंहिंजे करे उहा फेल थी वई ऐं नो कॉन्फिडेंस मोशन पास थी वियो ऐं उनखां पहिरां बेनज़ीर ऐं शौक़त अज़ीज़ जे ख़िलाफ़ु बि नो कॉन्फिडेंस मोशन जो प्रपोज़ल क़ौमी असैम्बली में पेश कयो हुयो पर उन्हनि जे ख़िलाफ़ु न थी सघियो छो जो रिक्वायरमेंट हिकु सौ ॿाहतरि वोटनि जी, थी जी, जी खाने खाने थी थी पूरी नथी थी सघे पर इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु थी सघे छो जो वोट जेके आहिनि त उहे पूरा बल्कि पूरे खां वधीक हुया ठीकु आहे तंहिंजे करे इमरान ख़ान इज़ा फर्स्ट प्राइम मिनिस्टर बि आउस्टड फ्रॉम नो कॉन्फिडेंस मोशन सो इहो हुयो जो लेक्चर वरी इनशा मां कंटिन्यू कंदुसि